हेलो साथी सब, चलू आई हम फेर से लेके आ गए छी नया रेसिपी। हम आई बनाबी छी बथुआ के झोर। देखू हम बथुआ के साग के निमन से झाड़ झूर के बीच बाच के धो लेली। धोइला के बाद में आई के हम 2-3 पानी से निमन से सफा करके धो लेली। धो के आई के हम मेही मेही से काट लेली। काट के धैली, तब आई में हम बनावे के तैयारी करली। चलू आप बनाबे छी कथी कथी धके सेहो देखाबे छी यहाँ के। देखू हम एमे एगो टमाटर काटली, 2-3 गो हरियरका मरचाई सेहो काटली, एगो प्याज सेहो काटली। काट के तब हम एमे कनी धरे लागी कनी मसूरी के दाल है साथी सब। ई मसूरी के दाल के अहू के हम 2-3 पानी से निमन से धो के हम ध लेली। धैला के बाद में हम कढ़ाई धिकेला धैली। कढ़ाई हमर धिकले त एमे हम सरसों के तेल ध के एमे जीरा मेथी के हम फोरन देली। फोरन दे के एगो 2 हरियरका मरचाई काटले रहली सेहो धैली। प्याज धैली ध के एहि के हम निमन से कनका लाल करके भूजली। हमर प्याज भुजा गेलै, हल्का लाल भ गेलै, तब हम एहिमे देलिए हल्दी मिरचाई के बुकनी सेहो देली। तब एहिमे हम देली कनी आदि लहसुन पीसले रहली से देली साथी सब। आदि लहसुन पीस के हम धैले रहलिए एहिमे। तब हम देली एगो काटले रहली टमाटर काटले रहली से टमाटर ध के एहि के हम 1 चम्मच अपना स्वाद अनुसार के हम नून सेहो देली। नून ध के हम एहि के निमन से भूजली। तनका भूजली तब कनी हम अंतिम में हम एहिमे कनका हम आमचूर पाउडर सेहो धैली। आमचूर पाउडर ध के फेर एहि के हम भूजली। तब एहिमे हम देली मसूरी के दाल जे धो के धैले रहली से दाल ध के फेर हम निमन से भूजली। 5 मिनट तक ले दालो ध के भूजली साथी सब। दाल भुजा गेलै, एहिमे भीन गेलै मसाला। तब हम एहिमे देली साग जे काट के जे धैले रहली से साग ध के फेर एहि के हम निमन से हम भूजली। मिलैली, मिला उला के तब हम एहिमे एहि के हम कुकर में हम धैली। कुकर में खनिया सीटी लगावे लागी, मतलब हमर ई साग त आधा पाई गेलै। बथुआ के झोर आधा पकला के बाद में हम कुकर में ध के एहिमे हम पानी ध देली। पानी जितना में सीझ जाए के चाहिए उतना बोमोजी हम एहिमे पानी देली। पानी ध के मिला देली फेनु पानी आ साग ई सब जे रहलै सब ध के मिला देली। मिला के हम कुकर में सीटी लगा देली। कुकर के सीटी लगैला के बाद में हम 4-5 सीटी बंद करके हम 4-5 सीटी धीमी ताव पर हम छोड़ देली। जब हमर सीटी लाई गेलै कुकर के तब हम खोल के देखली त हमर साग बथुआ के झोर देखू साथी सब केते मस्त है। अहूँ सबके मन पड़ल हो त आओ। तब एहि के हम छौंका लगैली। तन फेन एहिमे हम तेल दे हम एहिमे लहसुन धैली। लहसुन कनका करक गेलै साथी सब। त एहिमे हम जीरा मरचाई फेन देली। कनी आदि रहली कुच के धैले से आदियो धरली। आदि ध के एहि के हम एहिमे कनका हम हींगो देली। हींग धरै छै न त स्वाद बहुत मस्त लगैत रहै छै, टेस्टी लगैत रहै छै। और ई झोर त खाई मन कर साथी सब, एक बेर बना के देखू। तब एहि के हम सब करक गेलै, मतलब कि अथी छौंका लगा देली। हम छौंका लगेला के बाद में देखू हमर बथुआ के झोर केते मस्त है। मन पड़ल होत साथी सब त लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर कर देब। देखू हमर आई के रेसिपी बथुआ के झोर किनका सबके मन पड़ल साथी सब लाइक कमेंट कर देब, ज़्यादा से ज़्यादा शेयरो कर देब। चलू खाए लागी, आब हम खाए जाइ छी, खानो खिया परसे जाइ छी आब। बाय बाय साथी सब। देखू हमर भात बथुआ के झोर।